हसीगोला कॉमेडी एक्सप्रेस एक्सप्रेस कॉमेडी एक्सप्रेस एक्सप्रेस काय करलीस नी रिंकू पटपुल बेची केत गिलास पडलीस नी 2 किला 2 गिलास पडलीस नी की शान स्कूल पडवाडा गिलास बोल भाई अरे से अंगनबाड़ी पडवाडा काय बोल भाई गिना बोल बाना हो अंगनबाड़ी पडवाडा गिना बोल भाई की हो अरे से बोर्ड स्कूल पडवाडा काय बोल भाई रिंकू ताली बोर्ड स्कूल पडवाडा ताली बोल भाई ताली बोल भाई बाना ये करे बड़ दांडा का अरे से कॉलेज पडवाडा काय बोल भाई तो बड़ ताली बाना कॉलेज लोग पडवाडा बोर्ड ताली बोल भाई बड़ ताली बोल तेरे बोल बाना इंग्लिश को ताले नाही मी ना देखलार एले रिंकू मोटी काम आता मुझे जिब्बे ಎಂತ ಗಿಲಾಸ್ ಪಾಡ್ ಮನ ಪಡ್ತಾರಲ್ಲ ಅದು ಒಳ್ಳೆ ಯಾರಿಗೊಟ್ಟು ಎಲೆಕ್ಷನ್ಗೆ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಬಾತ್ ಪಡ ಗಿಲಾಸ್ ಮನ ಪಡ